नमस्ते प्रणाम। हम रउरा लोग के एगो माड़ो गाड़े के गीत सुनावे जा रहल बानी। ओकरा के एक बेर जरूर सुनब जा, लाइक करब जा, सब्सक्राइब करब जा, कमेंट करके बताइब जा कि कैसन लागल ला। बताइब जा कमेंट में कि रउरा लोग घरे गवाला कि ना। आंगन लिपिले दहा दही माड़ो छावाइले ताही तर भैया चढ़ी भैया नीरे खेले बहिनी चली आवेली बाहर से भैया भीतर गईले धनी समुझा गईले अवतारी बाबा के दुलरुई गर्भ जानी बोला हो आवहु ननद आवहु मोर चधुराइनी बैठना बाबा चौपरिया मंगल एक गावहु गाई गाई के सुनाईबी हमारा के कादे बुदान लहसी घरवा जाईबी मांगहु ननद मांगहु जे हो तोहरा मने भावे जे तोरा हृदय समासु से हो रे कुछ मांगहु अपना की लाली चुनरिया बालक गले हासुल स्वामी जी के चढ़ने के घोड़ा वाला हसी घरे जाईबी कहाँ पैबो लाली चुनरिया बालक गले हासुल कहाँ पैबो चढ़ने के घोड़ावा नौजी अपना घरे जाहु हंसाई तरो आई त जाले नदिया तबिला खत भागिना जाला ताली ठोकत जाले ननदोइया भले रे नाता टूटल चुप हो खुए धनिया चुप हो खुआ चरवे लोरा पोछा हो हम जाइबो साहेब के